सिंगार यादव, तोहरा सामने कोनो बच्चा ना, तार दामाद खेसारी लाल यादव खड़ा बा। एगो ऐसा नहीर जेकर हाथ गिरला ना ता कान बहिर हो जाला, आ जब लात पड़ेला ता छाती पचक के 6 इंच गहिर हो जाला। अगर तानी के गरीब लाचार के खून पी के अपना यूपी बिहार में जौना जगह पर रुमाल रखा गई, समझ ले सीट बुक हो गई। कौन है बे? इंट्रोडक्शन के लिए इतना काफी है कि और बताऊं? ये कौन है रे? भोजपुरिया जवान, सिंह राशि, एक एक बंदा के विश्वासी, नाम हकासी। बड़का भैया प्रणाम। कौन बड़का भैया? केकर बड़का भैया रे? अतः हवे के जैसे करके भेज दे। धमकी ना का कहले? जौन सुनला हमके देख के बवासीर बथे लागल का? ना छोटका भैया, जवन गेम तू हमरे साथे खेलने रहा ना, वही गेम अब हम तोहरे साथे खेला तारे। शेर के दुश्मन शेर होला, सियार ना। अब भाई के दुश्मन भाई होला, रिश्तेदार ना।